चरणन के वर्णन बाबा करी हमन केतना ले राउर चरनिया बाबा जहाँ जहाँ जाला अरे मंगल के गीत होके चित्त बीच रीत होके बाबा के संगे संगे मुसबो आज बदल देवे के ज्यादा चैनल लागल बा। अच्छा कैसे कहे के बा कैसे भरत शर्मा जी गौले रहले कैसे एक पट्टी बढ़ जाए भरत शर्मा जी गौले रहले भाव में हाँ जी भेसे भीख न मिलेला इतबा सही कनी कि भेके से भीख मिलेला। हाँ तो कटोरा लिया जाओ सच भीख मंगा कटोरा वाला भीख मांगा हम ना है हम रंगदार भीख मांगा है। देखी देखी अबर वो सामने कैसे मिलता व्यास जी गणेश पूजाई होला 551 रुपये मंगाई 7 भाई बानी लोग अगर 100 रुपया जोड़ के तो 700 रुपया भइल तो गणेश पूजाई ले के मिल जाएगा चाहिए हमारा। कैसे कहता रे कैसे आरे गमना करवला हरि जी आरे गमना करवला हरि जी तो अपने पुरु बाबा अरे गोहिल साउंड वाला भाई धन्यवाद रहुआ करतन के इतना सुंदर और साउंड बजाता बहुत सुंदर जेकर नामे बा लक्ष्मी आ लक्ष्मी जी गावे आइल बड़ी दोनों के जोड़ा लागल बा। अब लाछमा के मत जोड़ लेवे में उन्हें लाछमा आइल बड़े अच्छा में हां भाई वो तो टोटो चला के भी कमा ली है। जय श्री राम लक्ष्मी साउंड आ उन्हें लाछमा साउंड बाप रे का कहता इहे लई के सहारा लेके कैसे कहे के बा कैसे आहरे मैया गौरी के होला नामा मैया गौरी के होला नामा मैया गौरी के होला नामा अरे वो आवे के परी भले राउर देह कोनो रूप के नहीं खे नाक है तहरबा कान सुपतरे बा कि काम बाबा रउर खियो ले चिकन होला मैया गौरी के होला नाना मैया गौरी के होला नाना सुमिरन में हमारा आई हो एगो बात मन पर गेल हमरा काजी इहे ब्यास जी रातिया यहाँ के मलकिनी से झगड़ा भर हुए अरुण अलबेला जी के झगड़ा भर हुए हमार लगे फोन करके बतियावत रही मलकिनी के तरीके से बतियावत रहा केकरा से बतियावत रहा निर्मला से तू निर्मला से रात दिन बतियावत रहा दू गोला इतना गावत रहा हमरा शौक बा तू फसल बाड़ो तू फसल बड़ा के में फसल बड़ा के में कहमी के देखो हमार भौजाई है निर्मला यादव हम फसल नहीं हम दू गोला में फंस के गावत नहीं
ए भाई दोनों मर्द मेहरारू का हाय सुख झगड़ा पे हम लाइने पर बानी मेहरारू तो भाग हुआ ट्रेन से कोटे खाती प्लेटफार्म पर ई बेचारा दो गौवन दौड़ राते भागा रहोगे राते। हाँ का मैनेजर साहब। अच्छा बॉस मालिक बलिस्टर जी तब कोई भैया हमारे हजारों हजार का पंकज बाबू हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी। हाँ अब एक एक मोबाइल बाबा 6 गो और चाहिए गणेश पूजाई है सास भाई बानी सब है छौदी। हाँ जल्दी जल्दी ऐसा कि 6 गो और चाहिए एक एक मोबाइल बा हजारों हजार का आशीर्वाद है ना महाराज अंदर कहाँ भाग के गरे भी ई तो हमरा संगे छापरा स्टेशन बनू हम तो लाइने पर रहू भी भाई भाई का हो गई मर्द मेहरारू का झगड़ा काहे हो गई और अंदर काहे खाती एगो गोरई मछरी खाती यहाँ के मलकिनी खाली गोरई मछली सुनो ना आई एगो गोरई मछली खाती झगड़ा हो मर्द मेहरारू में 3 किलो मछली बन रहे हे भगवान गौवन तो पोल्हा वाला के हमार देवर जी लेके औवन आवत ये तो 1 किलो खाते 1 किलो मछली हम लाइन पे बानी जानता रहे कि फोनवा कट गइल बा हम तो सुनतानी यहाँ कहतनी और खैबू अरे खैबू कहती जे अब तबियत ठीक नहीं खे इतने में हो जाई अब खाए के मन नहीं खे करो कहती मन ठीक रहला बाप रे बाप तबियत ठीक नहीं खे त 1 किलो और ठीक रहे त 1.5 किलो रातिया के बात हो रोवा मत हम तर शिकायत हम सच्चाई बात कहते रो रो काम नहीं कैसे कहे के बा ऐसे रिधि सीधी कह रही हाय सजना रिधि सीधी कह रहा हाय सजना रिधि सीधी कह रहा हाय सजना एगो घरे ही अपना मैनेजर जो रखले बानी ऊ तो औरी बदे पूछे मत सारा झगड़ा वही मैनेजर के चलते है सारा झगड़ा वही मैनेजर के चलते भइल बा अरे मैनेजर बहुत खतरनाक बा अरे का कहले बानी एही से तो पड़ल बाबा राउर सुबह नामा अनिल कुमार अब हम 5 गौरी चाहिए हाँ 2 गो हो गइल बा 5 गौरी तब पूरा होई 7 गो हाँ जल्दी 5 गो आवे एही से तो पड़ल बाबा राउर सुबह नामा ए बाबा आरे सबसे पहले हो खेला पूजनमा आरे सबसे पहले हो खेला पूजनमा सुमरन में हमारा आई होना हमारा आई होना लास्ट में भक्त कहले बाबा से ए बाबा बियाह होला कबर और पहले पूजा होला होला गावना होला कबर और पहले पूजा होला होला लेकिन सुहाग रात में तरह पूजा ना होला सुहाग रात में मलकिनिए के पूजा होला सुहाग रात में हम ही के दिन होला और होय देखी ना सुहाग रात में ई है और उन अलवेला अच्छा मेहरारू को आगे जाके झाल बजा के व्यासगिरी लगले करे मेहरारू कहती है जा ये पागल
तू सोचहु में पागल बेआस बड़ा ये दादा जा। सुहाग रात के दुख सुख होला, जिंदगी के आगे बढ़ाओ जाला, तू एहू जा झाल लगल बजावे जा। बताओ स्टेजियो पर झाल बजाओ तेरा। पान चढ़े फूल चढ़े। जयलाल कुमार प्रसाद राय डॉक्टर साहब, डॉक्टर चिन्ह गनी हम। अब हमरो कोनो परेशानी होई तरह दुकान में चलिए एने कराए तब चिंता मत करी। जी जी हजारों हजार का सेवा डॉक्टर साहब दिले बनी, लेकिन तेरी जिंदगी के ख्याल राखी। ढेर दिन डॉक्टर साहब रवा जी के बा, लोग के जिंदगी बचावे के बरौरा, ढेर डिलीवरी करावे के बा जी। पान चढ़े पाल चढ़े और चढ़े मेवा, अरे लड्डूवन के भोग लागे और संत कर सेवा। अरे लड्डूवन के भोग लागे संत कर सेवा। अरे निरमाल करली निहोरवा, अरे निरमाल करली निहोरवा। सुमिरन में हवा